यार, शुरू चाबी तो मरदा। तो सब संगवारी मन नमस्कार अउ जय जोहार। आज हमन देख सापी में का चीज धर के लाने हन जी? पूरा खोल के देखाबो तब। हाँ, यह दे सापी में पूरा हमन नड्डा वड्डा पकड़ के आए हन चार पैकेट। त भारी जोर से भूख लगत रहिस हे, त सोचेन कि एक ठक, हाँ, वीडियो भी बनाया जाए करके न जी। एला के सेकंड में खा सकथन। त एकर आज हमर चैलेंज वाला वीडियो बनाबो करके सोचत हन ये भांटो साथ कि चार ठक नड्डा है अउ देख, अउ 30 सेकंड में ना हमन कतना ठक नड्डा खाबो ला देखबो न जी। हाँ। पूरा चैलेंज करबो। अउ जे हरही नहीं, जे कम नड्डा खाही नहीं, वो अभी हमन ला, वो हम मैनपुर लेके जे कुकरी लानी 1 किलो अलग से। बनी नहीं, मंजूर है? है? हाँ। हाँ, एकर धारे के लिए मंजूर है अउ मोर तरफ से ही मंजूर है। सबसे पहले ये नड्डा ला फाड़थन। ले जी, फाड़ जल्दी, सापी में धरबे। पूरा वाला फाड़था, पूरा फाड़। नहीं? हाँ। ये तो भारी जोर से फाड़थन, टोटल के ठक आय तो गिने बर लगही त। 20, 25। 20 ठक है। पाँच पाँच के ठक है? पाँच पाँच रथे का? पाँच ठक। टोटल 20 ठक नड्डा हवे, जेला हमन ला 30 सेकंड में खतम करना है। और कोन कतना खा पाबो ते। एक ठक खाबो तो मन 10-10 ठक अलग बांटा करत हन, काबर के दिक्कत मत जाए गिने में करके। अउ ते है। हाँ। फुल एकदम, कोई गड़बड़ नहीं होना चाहिए। 10। हाँ, चलो, ठक के बांटा करन, अउ हमन ला यहाँ दे में मोबाइल में टाइमर फिट करबो। मोबाइल पकड़े बर एको झन आदमी लाए हन, ते जगह हम अपन मोबाइल ला रखबो। मोबाइल ला वो जगह रखे हन साइड में, अउ एमे 30 सेकंड के अपन टाइमिंग लगाबो ना जी, अउ देखबो कि कोन ज्यादा खाथन तेला। चलो दे अपन टाइमिंग, ये जगह मोबाइल रहे, उले टाइमिंग ला देखत रहबे 30 सेकंड, ठीक है? ये दे, चल नड्डा ल धर ना जी, तो चालू करबो। 30 सेकंड में फटाफट कोन के ठक खावत हे, तो कस ना खाने ते। चल, एक, दो, तीन, चालू। चलो खा। ये दोनों लेके दारी धर। त मैं ह चार ठक खा लेन, आदमी एक ठक खा पे। अउ हमर साथ भारी बड़े स्कैम हो जैसे नड्डा पूरा दे टाइप के हे दे। तेकर सेती हमन खाए बर नहीं सकेन ना जी, लेकिन अब का करबो, तेला खाबो तब कुकरी खाबे नहीं। अरे नहीं तो अबे कुकरी खवाई। नड्डा के सेती। हौ। ठीक है, खाए। मैं दो ठक खाए। हाँ, एक ठक खा, एक ठक तो खा ले, हाँ। दू ठक खाए, यहाँ आठ ठक खाए। दू टोर के भर धरे रे। लेकिन काय करी, बेचारा अब खात नहीं, 1 किलो कुकरी के सवाल। ना, लेयर मांस असन तिरात हे, लेकिन चरस चरस खा ले, जबरदस्त मजा आथे। हाँ, ये पूरा नरम टाइप के, हमन ला भी अंदाजा नहीं रहिस ना जी, ऐसे नरम हो। देखी नहीं रहे, झिल्ली में पैक हो गए रहे। ये देख सकते हो, पूरा ऐसे इसने दवाई हो जाते। ये दे, पूरा रबड़, हाँ। रबड़ जैसे हो रहा है।